संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, अभी चलत हे सावन के महीना, अउ आज हमर घर में हवे रामायण मंडली, यही कारण से बक्सा वक्सा तो दे बढ़िया लावत हे भैया मन, है ना? नहीं, ए देहा तोपे में लगे, काबर कि पानी छनके ल धर ले हवय, तेकर सेती। अउ ए दे बुग्गू तो तैयार हो गे, शेरू भी बैठे हवय। अउ ए दे गोगो भी तैयार हो गे हे। अउ दे मोर बुआ आए हे, तेहू बैठे हे। अभी गैंदपुर के गवैया बजैया मन ह नहीं आए, जेन हमर पंडवानी में जाथे, तेन मन आही गाय बजाए बर, है ना। देखा गोगो का खात हस रे, देखा न त इही डहर ला ना। ये दादा, बहुत दउसा गावत हे। त संगवारी हो, दे सगा दीदी आए हे बेलतरा के, उही गांव म हमर मन के पंडवानी भी लगे हे 27 सितंबर को पितर कार्यक्रम में। तो इकर रिलेशन की हरे वो कार्यक्रम लगवाए हे तेन मन ह, अउ जेकर घर में हमन कार्यक्रम दे बर जाबो तेनो मन इकर रिलेशन के हरे, है ना। अउ मैं ह माहू रचाए में व्यस्त हूँ, काबर कि वो दीदी ह तो अम्मा साथ, बुआ साथ बात करे बिधुन हे, तो चाय वाय बना के बाद में दूहूँ, और बाद में मैं अपन बुआ के भी माहौर रचाहूँ। आज एकदम शौक लग गिस, तेकर कारण लगाए बर मैं बैठे हूँ। पापा बनात हे मोर वीडियो, और गोगो बुग्गू अंदर साइड खेलत हे, और ओकर मम्मी भी अंदर साइड हवय, और मैं दुआरी में बैठे हूँ, काबर के अभी बाजा वाले मन आए नहीं है, मंडली अभी शुरू नहीं होए, वही कारण से। इधर बर होही वो, ये ठेलका म में ठउका पौरना बैसाख म। त का चीज है पितर बर होही? पंडवानी। कब? पितर पाख। 27 सितंबर के। लग गए? अच्छा, ओकरे घर। हाँ, तो वो बखत नहीं लगे रिहिसे। बरछी में लगे अभी वो। पितर एक कथे, हाँ, मोला याद नहीं है, बरछी कथे। तो लग गए? चल, बेलतरा जाबो। जात हूँ बेटी, का करना है? जे बर पौर ठेलका गे रहेन, वो तो हमन तुरते आ गेन, पूजा में गे रहे हन। त 10-11 बजे अभी हेल गेन। पूजा वाले घर जाबे त पूजा ह होली त मांदी परी खाए बर। हाँ, वो। त 4-5 बजे मांदी होई, पूजा हर नगर के लग के बाद दुर्गा पाठ त करई त। ठेलका म हमर ममा ससुर घर। अच्छा दिख। कोई दिक्कत नहीं का? ऐसा हो तो बोर्ड में लगा, मैं लगा। अभी इसमें ट्रायल। हेलो जी, हेलो, हेलो जी, हेलो, हेलो जी, हेलो, साफ करना आवाज बेटा। हेलो जी। संगवारी हो, अभी हमर घर रामायण मंडली शुरू ही होने वाला है। तिलक विलक कर रहे हैं ना, और टीम वाले मन हा बैठ गया हवा। ये दे, देख सकत हो आप मन हा, ये दे। हमर तबला मास्टर नहीं आए, पता नहीं काबर ते, कोई छोड़ने वाला नहीं है यहाँ तक के कहत रहिसे। और ये दे हमर गोगो सोए रहिसे, अभी उठिसे। बंदौं सीताराम पद, जिनहि परम प्रिय खिन्न। रामायण आरंभ सुनि, आवहु चतुर सुजान। सीतापति पद कमल युग, बंदि बैठि हनुमान। एकदंत करिवर बदना, शिव सुत उमा कुमार। हम आरंभहु हरि कथा, तुम निर्वाहन हार। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। ताके युग पद कमल मनाओ, जासु कृपा निर्मल मति पाओ। तो संगवारी हो, आज के रामायण मंडली ह समाप्ति हो गए हे, अउ हमर टीम वाले मन ह अपन अपन ड्रेस चेंज करत हे ना, अउ चढ़ोतरी भी चढ़े हवय, धान वान चढ़ाए घर के मन ह। ओखर छोटे गोगोना हे। वाह, एती बर का? ओती छोड़ के फेर आहूँ। अरे, करवा दी यार, ये मत निकले ओकर ले। गौ रोड खराब हे। त देखू नहीं त कइसे करूँ, बड़ा पीछे तरह। बैठ बे बाबू, खाना खा जाबे यार। नहीं, कर देबो, हमला का हे, तुमन कहा था कर देबो, हमला कोई आदमी किसी का। ए, दे, ले के जानवी बा। का कुल जाती तो? खाना खा लेंगे। तो मन तो ओती चल दिस गा, त पीते हस। चल, ले जोड़ दे। तो संगवारी हो, कार्यक्रम हो गए समाप्त, सब अपन अपन घर चल दिस। तो आज के वीडियो यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।